भोपाल के लिए ये मच्छरदानी है, देख सकते हो। कैसे आ रही है? योगा चूर्ण और 30 मिनट से 30 दिन के अंदर 3 से 7 किलो तक वजन बढ़ही। बहुत पक्की बात है, काबर कि मैं खुद अपन वजन ला बढ़ा के देख चुका हूँ। शुरुआत में जो फोटो आथे, सब बॉडी बिल्डर वाला मोरे फोटो हरे। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हों। मोर दिन के शुरुआत होथे मोर योग क्लास से, त ए हरे मोर योग क्लास, अउ ए मन ह करत हे शलभासन। देखो भैया, नर्सरी वाला हरे, पौधा वौधा बेचे बर आहे। अइसने जो भी मन आथे, ओकर मन से आप मन बोलहू कि अश्वगंधा के पौधा लाए। अश्वगंधा के पौधा रोज पाँच-सात पत्ता ओला खाना हे, त ओकर से का होही, अपन के वेट लॉस बहुत जल्दी होही। और थोड़ा सा भी योगाभ्यास करू एक, त बहुत जल्दी अपन के वेट कम होही। अगर वेट ला घटाना है, त अश्वगंधा के का खाना है? पत्ता खाना है। और वेट ला यदि बढ़ाना है, त अश्वगंधा के चूर्ण खाना है। कल हरे कमच्छट, त कमच्छट बर का का बेचे बर आहव? ए घी हरे, ए का हरे? ए दही हरे। का चीज के घी हरे? भैंसी के। भैंसी के घी इस्तेमाल कर। 11 बजने वाला है और आज के नाश्ता कहो या खाना कहो, जो भी कह लो, काबर कि मैं एक के साथ करता हूँ। मोटा रोटी है और साथ में है दू प्रकार के चटनी, देख सकते हो, हाईटेक। एला साक्षी बना है, एला वैशाली बना है। ओकर सेती नहीं। वैसे कुछ नहीं है, दोनों अलग अलग चाहिए। टमाटर, मतलब टमाटर के जो जनरली चटनी बनथे वैसे हरे, और एमा सिर्फ टमाटर और लहसुन डले हे, मिर्ची नहीं डले हे, तेकर सेती एमा हरापन नहीं है, ये ऐसे दिखा, लहसुनपन एमा ज़्यादा है। होइस का है कि मैं हा साक्षी ला केहों, साक्षी मोर बर टमाटर के चटनी पीस दे, त वो पीस दिस, और साथ में वैशाली भी पीस दिस, त डबल डबल हो गया, डबल फायदा। त डबल बहनी होए से ये डबल फायदा रहथे। ओम अन्नपते अन्नस्य। रामचंद्र होटल, सदर रोड, नवापारा। ए हरे खोवा जलेबी। खाया जाए, बताया जाए। बढ़िया है, आ सकते हो, खा सकते हो, एक नंबर टेस्ट है, जबरदस्त। वो दिन भी आ रहे हैं जब साक्षी बर मोबाइल ले रहे था। साक्षी तिकोना वाला डोसा आ चुके हैं दद्दू बर। आप मन ला कौन सा चटनी अच्छा लगथे बताओ, इमली वाला चटनी कि सांभर, नारियल चटनी? ये सब बाहर के खाना आप मन ला पचथे कि नहीं पचे, पेट ह सपोर्ट करथे कि नहीं करे, एकरो बारे में बताओ। अगर आप मन कहो कि नहीं, मैं सब खाना नहीं खा सकूँ, मोर पेट ह सपोर्ट नहीं करे, खाथों तबीयत खराब हो जाथे, तब वो बताओ, मैं ह ओकर लिए योगा बताहूँ, ओला करहूँ, 2-4 दिन करहूँ, 1 महीना करहूँ, पेट टनाटन, फिर कुछ भी खा सकते हो। सब कमेंट के रिप्लाई कर चुके हों। बहुत झन मन कमेंट करे कि वजन बढ़ाए वाला योगा बताओ, कहीं कुछ योगा बताओ। सब झन के मैं हा वीडियो जो है बनाहूँ one by one, one by one, एक एक करके। त आप मन हा जो है बने रहो वीडियो में, मोर वीडियो में, और इसने मया दया बनाए रखू। और वीडियो ला खूब शेयर करो, खूब जो है लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जो भी हो सकथे आप मन के तरफ सब चीज़ करो। और मैं अपन तरफ से जितना हो सकी पूरा आप मन के सपोर्ट करहूँ। अभी थोड़ा सो जात हूँ, ओकर फिर मोला जाना है योग क्लास में 4 बजे। सोवत सिर्फ एकर सेती हूँ, काबर कि आँखी ला आराम देना बहुत ज़्यादा जरूरी है। वैसे दिन में सोना नहीं चाहिए, लेकिन अभी थोड़ा सा कष्ट है, एकर सेती सोवत हूँ। सिर्फ 15 मिनट शवासन करे हूँ, सोए नहीं रहे हूँ, बहुत बढ़िया लगथे, एक नंबर। अउ शवासन करे ल पड़ही। आप मन पूछत रहो ना कि मन ला फ्रेश करे बर का करे जाए, तो मन ला फ्रेश करे बर तुरंत आप मन ह शवासन कर सकथो। जन्माष्टमी के मार्केट नवापारा। 2-3 दिन बाद जन्माष्टमी हरे, त जन्माष्टमी में कैसे बाजार सजे, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। सामने में देख सकते हो जन्माष्टमी, स्पेशली जन्माष्टमी के लिए जो है दुकान सजे है। और कल छठ पूजा हरे, त छठ पूजा बर यहाँ पे स्पेशली दुकान सजे है। ये हरे लाई, चाची, ये भाभी कितना रुपया करे? 10 रुपये। 10 रुपया के लाई हरे। और ये हमार भाभी हरे, देख ले रहो, काली मंदिर कर रीच करा के लेने हैं सब्बो झन ला। और ये पसहर चाउर हरे, जैसे कि आप मन देख सकते हो। तो ये का चीज हरे हो, ये देखा? वो है, चना है। चना की दाल? दाल नो है, मिक्स वाला है। अच्छा। आर्या gift corner and fancy stores. चलो अंदर चल के दिखाता हूँ मैं आप मन ला। सबसे पहले ये ला देखो, कितना ब्यूटीफुल लग रहा है, मस्त चमक रहा है बॉस। तुलसी माला। पूरा दुकान ला पहले एक परत ले देख लो, फिर आप मन ला पूरा पास पास से क्लोजअप लेके दिखाहूँ। लड्डू गोपाल के कपड़ा हरे, एहा देख सकथो, यहू लड्डू गोपाल के कपड़ा हरे। कितना प्यारा प्यारा सुंदर सुंदर। एहा छुटकू लड्डू गोपाल के कपड़ा हरे, एहा ओकर ले छुटकू लड्डू गोपाल के कपड़ा हरे। एहा इंस्टाग्राम वाला फैशनेबल लड्डू गोपाल के कपड़ा हरे। एहा मोटू तगड़ू लड्डू गोपाल वाला के कपड़ा हरे। वहाँ से लेकर पूरा यहाँ तक कपड़ा ही कपड़ा है, आनी बानी के। यहू ह, ए का हरे जी, ए का हरे, जेला आप मन बताओ, मोला नहीं पता है, लेकिन अतना पता है कि ये कपड़ा हरे लड्डू गोपाल के जन्माष्टमी वाला। यहाँ पे देख सकते हो कैसे मस्त प्यारा प्यारा है। यहाँ पे भी, यहाँ पे भी देख सकते हो, वाओ वाओ। लड्डू गोपाल ला कपड़ा पहिनाए के बाद ओला का करे ल पड़ही? झुलाए ल पड़ही। त ओकर बर हे झुलना, देख सकते हो, चांदी के झुलना, सोना के झुलना। ए हरे लड्डू गोपाल, प्यारा प्यारा, देख सकते हो। ए हरे लड्डू गोपाल, एकर आँखी मस्त दिखत, देखो। ये बड़े वाला झुलना। अउ पलंग में बैठाना चाहत हो तो कोई पलंग, ठीक है, यहाँ पे वो मस्त प्यारा प्यारा पलंग है। ये मन भगवान के कपड़ा हरे। ये जो हरे, ये ह लंगोट हरे, जब नहाना धोवाना है त लंगोट पहिनाना है। ये ह ओकर मुकुट हरे, देख सकथो, जो मुकुट नहीं बोलो, मयूर पंख। अउ ये देखो, नया चीज देखे मैं आप मन ला दिखात हों, ये ओकर नाइट ड्रेस हरे, देख सकथो। ये जो है जो पहिनथे ना चड्डा टाइप के, वो है ऊपर वाला। अब ये है एक सिर्फ चड्डा बस पहिनथे, नहाथे धोथे, वो कहीं कुछ करथे ते वाला। अउ ये जो है ना, ये वाला जो है पगड़ी हरे, देख सकते हो कितना प्यारा प्यारा पगड़ी हरे, हरे हरा वाला, फिर ये ऑरेंज वाला, फिर ये यहाँ तो एक नंबर दिखत है यार, दे नीला वाला, यहू एक नंबर, बहुत सुंदर देखा जाए। ये देखो, ये छाता भी है। इसका नाम है आर्या, इसका नाम है परी, और एक जो है वो शर्मा गई, इसलिए उसको कैमरे में नहीं दिखा रहे हैं। ठीक है, इसी के नाम का दुकान है आर्या फैंसी स्टोर्स। यहाँ पे मस्त एक नंबर पगड़ी है, देख सकते हो। यहाँ पे वो बड़े वाला, ये देखो बड़े बड़े, ये मस्त कुंडल और सेट और काहे कुछ सब चीज़, मतलब पूरा गहना है पूरा। देख सकते हो कितना मस्त लगथे, चमकथे एक नंबर। ये जबरदस्त। ये लड्डू गोपाल के बाल हरे, ये हा मच्छरदानी हरे लड्डू गोपाल ला सुवाए बर। अभी आप मन के लिए स्पेशली हमन एमा लड्डू गोपाल ला सुला के देखो, लड्डू गोपाल ला सुवात हन हमन, कैसे सोवत तेला। कोई बात नहीं, कर दो, बढ़िया। वो तो सोए के जगह भी खेलतेच बेचारा। हाँ, हाँ, हाँ। लड्डू गोपाल सो रहे हैं अभी। लड्डू गोपाल के लिए ये मच्छरदानी है, देख सकते हो। कैसे आर्या? हाँ, यहू हरे। जन्माष्टमी में होही मटकी फोड़, तेकर बर हरे मस्त मटकी, देख सकते हो आप मन। ए हरे भगवान के खिलौना कैरम बोर्ड, अउ आनी बानी खिलौना है, देख सकते हो। ये गिटार, कभी गिटार खेलही, कभी तोता मैना ला खेलही, त कभी गाय संग खेलही एती ओती किंजर किंजर के, त कभी मयूर संग खेलही, त कभी हाथी संग खेलही, कभी घोड़ा भी हेबे कथे। कहाँ है घोड़ा जी? आप मन के घर में जो लड्डू गोपाल है, ओकर मन बर ये हरे कपड़ा, और ये हरे मात्र 200 रुपये के। अपन देख सकते हो कितना प्यारा से लगत है। लड्डू गोपाल के लिए स्पेशली झूला है, चमकता दमकता हुआ। नवापारा में ए हरे काली मंदिर और ए जगह है वो दुकान जहाँ सब सामान आप मन ला लड्डू गोपाल बर मिल जाही। वजन बढ़ाने के लिए योग, वजन बढ़ाने के लिए योगा, वजन बढ़ाने के लिए एक्सरसाइज, वजन बढ़ाने के लिए क्या करें? ओम नमस्ते। आप मन के बहुत सारा ऐसने टाइप के कमेंट्स आइस कि भैया वजन बढ़ाए बर योगा बताओ। भाई मोर वजन बढ़ाना यार, लड़की मन लाइन नहीं देवत हे। जो कि सही बात भी हरे। अगर आप मन के स्वास्थ्य अच्छा नहीं है, बहुत पतला हो, तो जो है समझ सकते हो आप, आप मन के कष्ट ला मैं समझ सकता हूँ। लेकिन चिंता के कोई बात नहीं, काबर कि आज आप मन हो सीजी के पारस के साथ। तीन सरल योगा, तीन ऐसे चूर्ण जो आसानी से मिल जाही, 30 मिनट रोज, जो कि आप मन के पास खूब सारा है, 30 दिन कंटिन्यू, मतलब एक महीना। और मात्र 300 रुपया, काबर कि चूर्ण वाला ले बर थोड़ा सा पैसा लगही, 300 रुपये से कम ही लगही। आप मन ला पतंजलि के लेना है, सस्ता मिल जाही। रेडी हो जाओ, अब हर कोई भाव दिही आप मन ला। तो चलो वीडियो ला शुरू करथन। खड़े होके दोनों हाथ ला ऊपर उठाना है, जॉइन करना है, फिर अपने सीने के पास ला लेना है, फिर ऊपर उठाना है, पीछे झुकना है, बाह सामने की तरफ झुकना है, घुटना और सीना ला टच कर लेना है, एक पैर ला पीछे करना है, दूसरा पैर ला भी पीछे कर लेना है, फिर घुटना और सीना ला जमीन से टच करना है। देखो, ध्यान से देखो मैं कैसे करूँ, कमर थोड़ा से ऊपर उठे हुए रही, फिर पूरा लेट जाना है। सामने जो है सिर्फ सीना ला ऊपर उठाना है थोड़ा सा, फिर पूरा ऊपर उठ के अपन कमर ला ऊपर उठाना है, फिर एक पैर ला सामने लाना है, जे पैर ला पहली पीछे लेके गए रहेन, फिर दूसरा पैर ला भी सामने ला लेना है। ऐसे घुटना और सीना ला टच करना है, हाथ ला ऊपर उठाना है, पीछे झुकना है, फिर ऐसे प्रणामासन में आ जाना है। ए हरे सूर्य नमस्कार। एला आप मन ला 30 बार तक करना है। दूसरा चीज आप मन ला करना है कपालभाति। तो कपालभाति मैं पहले भी बता चुके हूँ, सांस ला झटका से बाहर छोड़ना है, तो पेट अंदर, नेचुरली अंदर की तरफ खींची। देखो, मैं अपन पेट ला दिखा देता हूँ। तो जब जब आप मन सांस छोड़हू, तो पेट अंदर जाही, सांस बाहर, पेट अंदर, सांस बाहर, पेट अंदर, सांस बाहर, पेट अंदर। ऐसने आप मन ला 300 बार करना है। सिर्फ 5 मिनट लगही, 1 सेकंड में एक बार, 5 मिनट में 300 बार, सॉरी, 300 बार। ठीक है, अगला अभ्यास करना है आप मन ला, मन ला थोड़ा शांत करना है, तो ओकर लिए आप मन ला करना है उद्गीत प्राणायाम। हाथ ला ऐसे ध्यान मुद्रा में रखना है, देख ले रहो, और फिर घुटना पे रख देना है। देखो, घुटना पे कैसे रखना है, मैं बता देता हूँ। ये दे, ऐसे, ठीक है, ऐसे बैठ जाना है, जैसे एकदम योगी बन के बैठ जाना है। ओकर बाद का करना है, ओम, ऐसे फिर से चलिए, ठीक है। तो ये मैं सिर्फ एक बार करके दिखाऊँ, एला कथे उद्गीत प्राणायाम। ऐसे आप मन ला पाँच बार, सात बार, 11 बार, कम से कम पाँच बार कर लू। काबर कि सबसे पहले हमन करे हन सूर्य नमस्कार। सूर्य नमस्कार से जो शरीर है ना, वो सुदृढ़ होही, आप मन के पूरा जो शरीर है, पूरा शक्तिशाली बनही। दूसरा हमन करे हन कपालभाति। तो कपालभाति से जो पेट है, जो डाइजेस्टिव सिस्टम है, जो पाचन संस्थान है, वो प्रबल बनही। जो भी खाहू पीहू ना, अच्छा से एब्जॉर्ब करे, खींची, खींच सबला, है। ओकर बाद तीसरा हरे ओम उद्गीत। तो उद्गीत मैं काबर करवाहूँ, एकर से मन आपके शांत रही, टेंशन फ्री होही माइंड। काबर कि जेकर मन अगर टेंशन से भरे हुए, ओकर वजन बढ़ नहीं सके। टेंशन में आदमी इसने दुबरा जाथे, ठीक है। तो टेंशन ले यदि कम करना है, तो का करना है, ओम उद्गीत प्राणायाम। वजन बढ़ाने के लिए दवा। अब बात आथे दवाई के। तो दवाई नहीं बोलूँ, चूर्ण बोलूँ। एक तो है अश्वगंधा चूर्ण, लिख ले रहो। दूसरा हरे शतावर, तीसरा हरे सफेद मूसली। तीनों के चूर्ण आथे 100-100 ग्राम के डब्बा के। तीनों के चूर्ण लगभग 100-100 रुपए के आसपास आ जाही, ओकर से कम कम में आ जाही। पतंजलि के स्टोर में जाहू, सबसे कम रेट में मिलही, मतलब अच्छा क्वालिटी मिलही, रीजनेबल रेट में मिलही। तीनों चूर्ण ला मिला के रख लेना है और सुबह खाली पेट 1 चम्मच खाना है पानी के साथ, और रात में सोए से पहली 1 चम्मच खाना है दूध के साथ। अगर दूध पीथो त, और दूध नहीं पियो त ऐसने सामान्य पानी के साथ खा सकथो। अतना यदि आप मन करहू त 1 महीने में 3 से 5 किलो के वजन आराम से बढ़ जाही। खाना पीना के ध्यान रखना है, सुबह 10 से पहले तक नाश्ता कर लेना है, दोपहर में 2 से पहले तक दोपहर के खाना खा लेना है और रात में 8 बजे से पहले पहले तक रात के खाना खत्म कर लेना है। खाना पीना के टाइमिंग के ध्यान रखना है। अगर टाइम बेटाइम एती आलतू फालतू ऊपर नीचे टाइमिंग खाना पीना खाहू तो कभी आपके मन के शरीर नहीं बनने वाला। बिल्कुल अनुभव के साथ बतात हूँ, टाइमिंग से खाना खाहू, समय के साथ खाना खाहू तो बिल्कुल निश्चित तौर पे आपके शरीर बनही, सुंदर होहू, बढ़िया मस्त भाव मिलही, हाई फाई भाव मिलही। त यदि आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस त का करना है, लाइक, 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 लाइक। अउ आप मन ला जो कुछ भी समस्या है मोला कमेंट करके बताओ, मैं आप मन बर वीडियो जरूर बनाहूँ। जेला भी वजन के प्रॉब्लम है ओकर साथ वीडियो ला शेयर करो और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखे बर का करना है, सीजी के पारस ला सब्सक्राइब कर देना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुरू के 3 दिन आप मन ला सिर्फ पांच बार सूर्य नमस्कार करना है, ओकर फिर जब 3 दिन होही त 10 बार करना, फिर जब 3 दिन होही त फिर 10 से सीधा 20, ओकर फिर 3 दिन में सीधा 30। काबर कि एके बार में करे से हाथ पैर दुख सकथे, तेकर से शुरुआत धीरे से करना है, त कोई दुख नहीं होए। अउ हल्का फुल्का हो भी जाही तो 3 दिन के अंदर अपने आप ठीक हो जाही, घबराहू बिल्कुल भी मत।